अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ऋषि यादव प्रेजेंट बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव प्रेजेंटेड बाय अंशु बाला म्यूजिक बाय मोहन यादव। भैया खेसारी अब कटी है ना सबजी, भैया खेसारी अब कटी है ना सबजी। ए भौजी अब बंद भइल पबजी, बंद भइल पबजी। ए भौजी सुना बंद भइल पबजी। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव बाय मोहन यादव। प्रेजेंटेड बाय अंशु बाला म्यूजिक। लॉकडाउन रहा के लेलू बड़ा माजा, यही बतिया के तारा मिलता वे साजा। लॉकडाउन रहा के लेलू बड़ा माजा, यही बतिया के तारा मिलता वे साजा। लागता पुकारे हमार सुन ले ले रबजी, लागता पुकारे हमार सुन ले ले रबजी। ए भौजी अब बंद भइल पबजी, बंद भइल पबजी। सुन भौजी अब बंद भइल पबजी। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव म्यूजिक बाय मोहन यादव। बबजी खेले में भूले गइलू संस्कार हो, चिन्हलू ना ससुर भसुर के हो भत्तार हो। बबजी खेले में भूले गइलू संस्कार हो, चिन्हलू ना ससुर भसुर के हो भत्तार हो। टाइगर सुजीत के याद आवे लबजी, कृष्णा बसंत के याद आवे लबजी। ए भौजी अब बंद भइल पबजी, बंद भइल पबजी। ए भौजी सुन बंद भइल पबजी। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर।